सुनो भाई, पार्वती कहन लगी भोले तै, भोले तू सारी हाण बैठा रह है, तू भी कुछ कर ले, सबके पति काम करें हैं। भोले कहन लगा, के करूं? बोली, और कुछ बस की ना तो तेरे, तू खेती कर ले। बोला, पर खेती तो गौरा दो बैल तो हुआ, मेरे पे तो एक ही बैल है। बोली, एक कृष्ण जी दे देगा, उसका बहुत गाय है, और जमीन भी कृष्ण दे देगा। बोला, ठीक है। वो चला गया कृष्ण के धोरे। पार्वती कहन लगी, पर सुन, कृष्ण जी बहुत तेज और चालाक है, तू उसके आगे एक शर्त रख दियो कि मैं जमीन तो मैं बो तो रहा हूँ, पर मेरी नीचे की पैदावार तो तेरी और ऊपर की पैदावार म्हारी। न्यू कहा, ठीक है। अब भोले ने जाके भाई तैयार करा खेत। कृष्ण जी तो बोला, पर मन्ने न्यू तो ना बेरा भाई कृष्ण जी, लगाऊं के? पार्वती ने तो एक शर्त रखी है, अक न्यू कह दियो कृष्ण तै, अक नीचे की पैदावार तो तेरी और ऊपर की म्हारी। कृष्ण जी कहन लगा, तो आलू लगा ले। उन आलू लगा लिए, ऊपर की घास तो भाई भोले का बांध दिए, नीचे के आलू राख लिए सब कृष्ण ने। अब पार्वती तो भाई देखते ही जल गई, बोली, तू इतना भोला रहेगा, तू भोला ही है, तेरे में ज्ञान कोन्या, सारी घास बांध ल्याया, आलू कित हैं? बोले, तन्ने तो कही थी कि नीचे की खेती कृष्ण की, ऊपर की म्हारी। बोली, अच्छा। बोली, तो फिर जा, और इब के तू कृष्ण तै न्यू कह दियो कि ऊपर की तेरी, नीचे की म्हारी। न्यू कहा, ठीक है। अब भोला फिर गया, भोले ने जाके फिर कही, कृष्ण जी हंसण लगा देख के, बोला, फिर खेती करोगे? न्यू कहा, हाँ, पर इब के मेरी शर्त बदल गई। बोला, के? बोला, इब के ऊपर की फसल आपकी, नीचे की म्हारी। न्यू कहा, ठीक है। अब तैयार करके भोला कहन लगा, बता के लगाऊं? बोला, बाजरा लगा ले। अब भाई ऊपर की बाल तो कृष्ण ने काट ली, नीचे के फैड़े फेर उसके बांध दिए शिव जी के। अब भोला लेके गया, पार्वती देख के ना भाई और घणी चिढ़ गई। बोली, भोला तू तो भोला ही रहेगा, तने सही दुनिया भोला भंडारी कहे, तू घास में ही रहा, घास में ही मरेगा, तने कुछ ना आता। बोली, फेर जा। उसने फेर भेज दिया, वो फेर गया, फेर जाके कहन लगा, पर इब के उसने न्यू कह दियो कृष्ण जी ते जाके, न्यू कह, नीचे की भी म्हारी और ऊपर की भी म्हारी और बीच की तेरी। न्यू कहा, अच्छा। अब उसने जाके यो ही बात कह दी। कृष्ण जी कहन लगा, ठीक है। अब उसने खेती तैयारी करी, भोला कहन लगा, बता के लगाऊं? बोला, मक्का लगा ले। कृष्ण जी ने मक्का बुआ दी। अब नीचे की भी काट के उसे भोले को दे दी, ऊपर की भी काट के भोले को दे दी, बीच की कुकड़ी सारी कृष्ण ने रख ली। अब भाई पार्वती तो देख के और घणी चिढ़ गई, कहन लगी, तू तो बावला ही रह गया, तू तो भोला ही रह गया, तू पहाड़ा में ही सही है, तू इत्ते ही बैठा रह, तेरे बस की कुछ ना करके खाना। वो न्यू कह के रूस के बाहर आन बैठी, इतने कृष्ण जी गया, आलू, मक्का, बाजरा सब क्यां की बोरी भर के ले गया। और उन्हें देख कर कहन लगा, माँ पार्वती जय हो। बोला, हमारे भोला भंडारी दुनिया के लिए कमाते हैं, दुनिया के लिए करते हैं, ये अपने लिए कुछ नहीं करते। भोला तो भोला ही है। राधे राधे।